हो, ई भैया मन हरे, जोन हा हमला पितर के बारे में संक्षिप्त टाइप से बताही। तो चलो, वीडियो में बने रहो संगवारी अंत तक, और पूछथन पितर के बारे में मन ला। भैया, बताहू भैया आप मन हा। भैया, पितर के बारे में बताहू संक्षिप्त में कि पितर काबर मनाए जाथे? पितर यार, वो मर गे रथे, तेखर सेती मनाथे। वो गुजरे रथे नहीं, तो मतलब पितर मानथे। और तो पितर काबर मनाए जाथे? एक मोर पूछना, एक पूछे कारण हरे। पितर तो खैर मोर हिसाब से मानना नहीं चाहिए, है ना? ये जबरन खर्चा है, तो तेल मिर्चा जबरन खर्चा करइए। ये ह कुल मिला के ला काबर माने जाथे? आदमी बरा खाए बर, अपन बरा खाए बर। पितर ल का पाही किथे, सो मर गे तेन का पाही हो, का बरा सोहारी खाही? कौआ ल देथन किथे, मर गे गुजर गे तेल पानी देथन किथे। तरिया में खड़े खड़े पितर ल थोड़े पानी मिल जाही भाई। हैं? ऐसे तरिया में खड़े खड़े पितर ल पानी चल दिही, तब मैं अपन घर के पानी ल ऐसे छींचहूँ तो हमर घर के वो भाटा थरहा म चल दिही पानी ह। ये पितर ह कुल मिला के ओतके पितर हे, ये बरा सोहारी खाए के एक ठन नियम हे। तो ये परंपरा तो पहिली से आत हे भैया, ये तो। ये पहिली से तो आत हे यार, हमन देखत हन तब से आत हे। बाकी मैं एला मानव नहीं, पितर। तो पितर ला कोन ला माने जाथे? मतलब पितर काखर उपलक्ष्य मनाए जाथे, एला आप मन से पूछत हूँ। अब वही भाई बताओ, कैसे मर जाथे तेखरे ला मनाथे, कैसे जी? पितर। हाँ। मर वर जाथे तेला मनाथे। तब मर जाथे। तो जैसे कि है अपन दादा दादी जैसे भी है, उखरे पितर मनाए जाथे। हाँ। सियान मन गुजरे। हाँ, हाँ। ओकरे वजह से मनाथे। मनाथे। मनाथे, ठीक है गा, लेकिन ये गलत बात है भाई मानना है। हाँ। आदमी भाई, जेन आदमी जियथे तेला देना जी। हाँ। नहीं, सही बात। जियथे दाई ददा, जियथे भात साग जो भी है, हाँ। ओला देना गा। हाँ। ओला घर में रहिथे आदमी का करथे? गाली गलौज देना है। लइका भी आथे, वो भी गाली देथे, ओमे भी माँ बाप ला नहीं बोलना है कि तो दादी दादा मन ला काबर गाली देथे भाई, वो तो दादी दादा रे, नहीं देना चाहिए ना भाई गाली ओला। हाँ, हाँ। वो देवत हे तब वो लोग लइका मन खुश होवत हे। काय कहा थे? बने हे बेटा मन, बेटा मन बने कहा थे। भाई आदमी, लेकिन ऐसा नहीं करना चाहिए। तो जियत में पूछे नहीं, मरे के बाद वो पितर देवत हन, भात देवत हन, बरा देवत हन किथे। आए, जियत तेन बाप ला पूछे नहीं। सही बात कहना है भैया। तो पितर में जोन खवाथे पियाथे तब पूरा गांव भर ला भी बुलाथे का खवाए बर? नहीं, जेखर जैसे बनथे वैसे करथे ऐसे जी। का, हाँ, हाँ, ठीक। लेकिन नियम से खर्चा है। पूरा खर्चा। नियम से पूरा खर्चा है भाई। मोर हिसाब से खर्चा चाहिए, हाँ। जियत जियत ओखर तो सेवा नहीं कर सके। नहीं कर सके, आदमी नहीं कर सके। और मरे के बाद वो ये देख लाथे का? हाँ। खाना पीना सगा भी आए तेनो फिर, और वैसे दाई ददा मर जाए का कथे? सगा सोदर आथे तो का बोलथे? मोर दाई ददा छे ऐसे रहित भाई, मोर दाई ददा रहित तो मोर बने लगत भाई। ये सब झूठ मूठ के एक कहानी है। हाँ, कहानी। घर में आए भी आदमी आथे ना, आदमी यहाँ दाई ददा रहिथे नहीं तो आदमी, कोई आदमी खुश नहीं रहे। हाँ। वो काबर खुश नहीं रहे भाई? वो तुही भाई, तुही लग भी आएगा, मोरे लोग लइका बर तुम्हें कमाहूँ मैं आएगा, काखर ला कमाहूँ भाई मैं आएगा। नहीं, सही लोग लइका बर तो कमाथे आदमी का। हाँ, सही बात। लेकिन वही लइका हा महतारी, लइका बाढ़े तो हर महतारी दाई ददा पूछबे नहीं करे। और जिंदगी भर हम खाथन ओखर ला, लेकिन हमन ला जब सियान, जब खाए के नंबर लगथे नहीं तो सियान ला हमन नहीं खवा सके। नहीं खवा सके। ए, का पाके भाई सन, का पाके नहीं होथे? पुराना चलत अपना परंपरा भाई। भैया, का पाके होथे? आप कुछ सियान है, अब ते जैसे करा। भैया बोलिस तेखर बारे में बताओ, काबर होथे अइसन? एकदम सही बात ला बोलिस हे। आए, जैसे जवान हो जाथे लइका, तहन दाई ददा ल भुला जाथे। आए, मर जही तो दारू पी के मरघट्टी लेके पाट के आथे, ओकर खुशी मनाथे त गांव भर ला बला के खवाथे। अच्छा, मरे के खुशी में? मरे के खुशी में खवाथे। वो नहावन फावन के खुशी में नहीं, तो वो एक बने मरिस के ओला खाना खवाथे, पूरा गांव बलाथे, भंडारा खवाथे। हाँ। ऐसे का? हाँ। तो आदमी मन दुख नहीं करे, दुख नहीं मनाए। वजन कम हो गए, बने मर गए सारे सियान हो गए। सही बात है, कहे ना। जिंदा है तब खवा लेते गाँव वाले। नहीं खवाए, जिया नहीं खवाए। हैं? तो यही सब हरे, मतलब पितर हा बस खवाए बस के हरे। खवाए बस के भाई, एक शौक हिसाब से हरे है, हाँ। बाकी कोई मतलब नहीं अपन खाए खर्चा करके। ऐसे का, अपन खाए। और सगा भी आई तो का बोली मालूम है? हाँ। मोर 10,000 खर्चा हो गया भैया, हाँ। मोर 20,000 खर्चा हो गया। हाँ। ते मोला का सुनाथा भाई ते हा का? हाँ, सगा। वो तोर खुशी है, तोर दाई ददा है। हाँ, हाँ। त अउ तोला बियाही त तो लइका हा, मतलब सियानत नहीं कि मोर अतना कन खर्चा हो गया, मोर लोग लइका आए है। तो वो नहीं गोठिया, त ते हा ओखर मरे के बाद ते हे कार गोठिया, मोर अतना कन खर्चा हो गया कि? हाँ ना। चलो ठीक है। तो भैया, यही हरे पितर के कहिया। हाँ। गोठ बात, मतलब, एकर बारे में। तो चलो ठीक है भैया, यही हरे पितर के बारे में भैया मन बताइस हे। तो जान लो भैया, पितर हा खवाए पिए के पितर हरे, ऐसे कोई पितर नो है। हाँ, ठीक है, खाए पिए के पितर हरे।